तेजाजी रे परिवार के 25 गांवां री जागीरी ही। उदयराज जी धोळिया हुया तेजाजी री पांचवीं पीढ़ी में, बे 25 गांवां री जागीरी राखी, जणा बाणे आगे छतरी लागतो। छतरी कुण? जको रक्षा करतो, शस्त्र राखतो, घोड़ा राखतो कने, और गांव परिवार गरीब री रक्षा करतो, बीने छतरी केता। तो 25 गांवां री जागीरी धोळिया कने ही। ताड़जी रो विवाह हुयो सजनो माता रामकुंवारी रे साथे, लेकिन माता रामकुंवारी रे पेट हूं कोई टाबर वियो नहीं। तो ताड़जी रो दूजो ब्याव हुयो माता रामी रे साथे। जकी हूं पांच लड़का विया, रूपजी, रणजी, गुणजी, महेशजी और नगजी। और एक बाई हुई जकी रो नाम राखियो राजल बाई, जकी सियागा में परणाई तबीजी। काफी वर्षां बाद ताहड़जी रे पहला लुगाई माता रामकुंवारी रे गर्भ हूं तेजाजी महाराज रो जन्म हुयो। माघ सुदी 14 वार गुरुवार, विक्रम संवत 1130 रे दिन। और एक लड़की रो जन्म हुयो जकी रो नाम राख्यो बूंगरी बाई। अने तेजोजी महाराज 8-9 महीना रा वे बण टेम में खरनाल रा धोळिया भी पुष्कर मेले गया। अठीनूं पनेरा झांझर जाति रा जाट भी पुष्कर मेले आया, तो 2-4 दिन भेळा रिया, तो मिनखां रो मन मिलियो जणा रिश्तो कर दियो। पहली लखपति कोनी देखता, पहली मिनख रो मन देखता। आजकल धाकली बातां देखे, छोरो कांई करे न, छोरा रे भाईजी कांई करे न, छोरा रे काको कांई करे न, गाड़ी की की राखे न। क्यों, कांई करी गाड़ी हूं, थारे छोरी देणी है, कोई धंधो करी है? तो बठे रिश्तो कर दियो। थोड़ा दिना पछे तेजाजी रा मामी सुसरा हा काळा जाति रा, जकां रो नाम हो खाजूजी काळा। ध्यान हूं सुणजो सजना, बुजुर्ग लोग भी विराजमान हो। और इतिहास है, 5 मिनट लेऊंला, लेकिन आपरे जिंदगी भर ताईं आ चीज याद रेवेला आपने। बाकी वो भी खेड़ी बेच पाड़नी है तो मने घणा ही आवे। तो खाजूजी काळा तेजाजी रा मामी सुसरो हा, बांरे अर ताहड़जी रे कोई बोलचाल वेगी रे आपस में तलवारां वी, जको तेजाजी रा पिताजी ताहड़जी खाजूजी काळा रो माथो बाढ़ दियो, दोनों परिवारां में दुश्मनी वेगी। क्यों रे, जठे म्हारा भाई ने मारियो, बठे म्हारी बेटी ने कोनी मेलूं। तो दोनों परिवारां में टूटण पड़गी। अठीने तेजाजी महाराज जो जवान विया और बेलिया ले खेत गया और मोटोड़ा भाई रूपजी री लुगाई केली भातो मोड़ो लेर आई, तो तेजाजी भाभी ने ओळबा दिया, भाभी, औरां री तो भतवारियां पाछी घरां गी और थे इता मोड़ा आया। भाभी केवणे लागा, अरे मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो, खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर ओ, दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर ओ, म्हारा नान्या ने छोड़्यो हींडे रोवतो, छोड़्यो हींडे रोवतो। ए देवर जी, लारां की लारां दौड़ी आई, म्हारा छोटकिया ने हींडा में रोवतो छोड़ आई, थारे भातो लाई तो हूँ। क्यों भाभी, रोटियां ठरगी। मुंडा हूँ शब्द निकळगा, क्यों देवर जी, इता ही ऊना ऊना फलका भावे नी, थारी लुगाई ने लाओ। क्यों ए भाभी, म्हारी लुगाई? क्यों थारो छोटा थका रो ब्याव हुयोड़ो देवर जी, ऊना ऊना फलका बा खाड़ी, अठे तो ठंडा ही आई। तेजाजी क्यों भाभी, रोटी जीमूला तो लुगाई रे हाथ री जीमूला, थारा भाता ने हेंटो कर राख। हरियो हरियो घास खाज्यो बेलिया म्हारा, पाणी पीजो थे गेंद तळाव रो। के तेजोजी घरे आया, भाभी दौड़ती लारे आई, क्यों देवर जी, मुंडो हूँ शब्द निकळगा, माफ करो। क्यों सूरा रे मुंडो हूँ शब्द निकळगा, तो पाछी पूठ नहीं फेरूं भाभी, लुगाई ने लाई रोटी जीम। माँ मना करियो, भोजाई मना करियो, जोशी जी टीपणो देखियो, क्यों तेजा, मने थारा मोरत चोखा नहीं दिखे, सासरे मती जाओ। मने थारी धोळी देवळी दिखे, मने थारी मौत दिखे, तेजाजी सासरे मती जाओ। क्यों देवळी दिखे पंडित जी, कड़वा बोल बोलो, पाछो आयां थारी खालड़ी पाड़ ले। कियो कुंवर सा, ए मोड़ता में जावो तो पाछा आवो ही कोनी। तेजाजी महाराज रवाना वेगा, खोटा सुगन होवणे लागा, मिनकी रस्तो काट्यो, बळीता रा गाडा मिलिया, खुला जटा नारी मिली, खाली भांडे पणियारिया मिली, लेकिन सूरो पूठ नहीं फेरी। सासरे गया, सासू और कड़वो बोल बोलियो, कुण आयो? काळा रा खायोड़ा चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। कियो आई ज्यूं पाछी घिरजा लीलण म्हारी, नुगरा री धरती में बासो नहीं करां। पेमल जाई पगां पड़ी, परण्या 30 बरसों थारी सूरत देखी और म्हारा बचना रे कारण पाछा जाओ, थे लेवण ने मने आया, म्हारी प्रीत राखो। तो तेजाजी महाराज रोटी बीजी भोजन बीजो कर और 5 मिनट पेमल ऊं मिलणो कियो और मंझ अंधारी रात ओई टेम लाछा गुजरी रोवती आई, जीजाजी म्हारी गायां री वार छड़ो। आए लाछा, थारा गांव रा सूरा ने जाई के, मैं तो खुद म्हारी लुगाई ने लेवणे आयो और थारा गांव री आ रीत, पावणी ने नाते मेलो। लाछा एक ही शब्द बोलियो, अरे छतरी थारो धर्म हटे हे कंवर तेजावो। अरे छतरी थारो धर्म हटे हे कंवर तेजावो। ए ढाला ने तलवारियां बोझा क्यों मरो? ए जाटणी रा जाया, तलवार नीची मेल, थने बार छड़णो कोनी क्यों? कियो लाछा, चुभता बोल मती बोल, थारी गायां री बार ओ तेजो छड़ेला। सज्जनो, झूठ कहूं कोनी, आप सब विराजमान हो। आज आधी रात रा माँ बेटा ने हेलो पाड़ियो नी, बेटा जा थारो काको रेलवे स्टेशन माथे उतरियो, बीने लेर आ। दुष्ट जागतो हूतो रहे नी, तो आंख्यां मीच पड़ जाए, भळे बींदणी ने कही, सुबह बाई ने कह दी कि एने तो कोई ओजगो, नींद आयगी, मैं तो खुद घणाई झंझेड़िया पण उठिया कोनी। यूं ठा कोनी, आंख्यां मीचोड़ो पड़ियो तने सब हुणी जाए, तू हेला पाड़े के थारो काको पाळो आवे। लेकिन कोनी जा। लेकिन वो सूरो पर नारी रे झगड़े चढ़गो, कियो थारी गायां री बार ओ तेजो छड़ेला। मंझ अंधारी रात में झगड़ो झेलियो। बीचे काळो नाग जलतो देखियो, भाला रा फटकारों बारे काढ़ियो। कियो तेजाजी, मैं थने डसूंला। कियो नाग राजा, करता भलाई ओगण मानियो, लाखीणी थारी जान बचाई और तू मने तो ही डसेला। कियो आज मैं बैकुंठ जावतो, भगवान हूँ मिलणो हूतो, तू मने बचाए जुर्म कर दियो। तेजाजी कियो रे वा रे नाग राजा, थारी जान बचाई और तू मने डसी। कियो हाँ, थने डस ने बदलो लेऊंला। कियो तो पहली मैं जाऊं, गाय री रक्षा करूं, पाछो आय थारी बम्बी बेर चुकाई देऊं, थारे डसणो वे तो डस लेजे नाग राजा। कियो गेला हो आओ, मौत रे हामा पाछा कुण आवे? तेजाजी महाराज नाग राजा ने कह्यो, नाग राजा, ओ चांद और ई खांडिया खेजड़ा री साख दिराऊं, जे धोळिया रो जायो हूँ, थारी बम्बी आई बेर चुकाऊंला। कियो जा सूरा, झगड़ा में थारी जीत वेला। सैकड़ों चोरों ने मार, लाछा ने गायां संभाळ और पाछा सांप री बम्बी किया। कियो हे नागराजा, मैं मारो वचन पूरो कियो, थे थारो वचन, अबे थे मौज हूँ डसो, तेजो थारी बम्बी माथे ऊभो। अरे सूता कहीं हो सुख भरे नींद बासक राजावो, सूता कहीं हो सुख भरे नींद बासक राजावो, बारे घूमे है बेटो जाट को, जाट को। नागराजा अचूंबो करियो रे, लोग तो 10,000 रुपया वाते आपरी जुबान फेर ले। और धन्यवाद ई सूरा ने, धन्य है थारा मात पिता ने, तू थारो वचन निभावण पाछो बम्बी आयो। जा सूरा, थने डस लियो तो भगवान ने काई मुंडो बताऊंला, थारे जेड़ा सत्यवादी सूरा ने नहीं डसूं। कियो नहीं नागराजा, थे नहीं डसोला तो मारा कुल माथे दाग लाग जावेला के धोळिया रो जायो आपरो वचन पार कोनी कियो, थाने डसणो पड़ेला। नागराजा के नहीं सूरा, थने नहीं डसूं, जा जिंदगी री मौजा माण, तू थारी जिंदगी री मौज कर, थने काळो नहीं डसे। कियो तेजो काची माटी रो कोनी बणियोड़ो, थाने डसणो पड़ेला, मैं वचन हार नहीं होऊं। नागराजा लाखूं बहाना करे, तेजा थने कठे डसूं, थारा तन तन में घाव व्योड़ा। तेजाजी महाराज केवणे लागा, म्हारी जीभड़ल्यां थे डंके भरो नी बासक राजा ओ, म्हारी जीभड़ल्यां थे डंके भरो नी बासक राजा ओ, म्हारे लीलण रे हाने पे घालो बेसणो। हे नागराजा, म्हारी जीभियां कंवारी, अठे कोई दाग कोनी लागोड़ो, अठे कोई घाव कोनी, अठे डसो। तो विक्रम संवत 1160 भादवा सुदी दसम रे दिन तेजाजी महाराज गजब हठ करे तो नागराजा लीलण रे हाने बेसणो घाल तेजाजी महाराज री जीभियां डस जावे। तेजाजी महाराज कने आसू देवासी एवड़ चरातो वे, बीने हेलो पाड़े, आसू, म्हारी हासू मने कड़वा बोल बोलिया, कियो कुण आयो काळो रो खायोड़ो, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा, तो मने काळो तो डसगो, दो हमसार जाई घरां कह दीजे, म्हारो मोळियो जाई और म्हारी पेमल परणी ने दे दीजे के सूरो संसार में नी रियो, सांप री बम्बी काम आईगो और म्हारा सासू ने राम जवाड़ा कीजे। तेजाजी महाराज बठे खत्म हो जावे। आसू देवासी जाय, रोतो रोतो मोळियो पेमल ने देवे, हे पेमल, बाईसा थारो सूरज आंथ गयो, तेजाजी सांप री बम्बी काम आईगा। इतो सुणता ही माँ पेमल उलबाणे पगां दौड़े, हे माँ तू गजब अन्याव कर दिया, थारे बोलां रे कारणे म्हारो परणियो खत्म वेगो। रोवता रोवता सांप री बम्बी आवे और सूरज भगवान ने हाथ जोड़ के, हे धणी, जे म्हामें थोड़ो सत वे तो अग्नि देवता प्रगट होय म्हारे धणी रे साथे मने विदा करो। तो पेमल माता ने सूरज भगवान अग्नि प्रगट करे, बठे अग्नि देवे और तेजाजी रे साथे पेमल सती हो जावे। जिंदगी में आपरा धणी री पहली बार मुखड़ो देख्यो 30 बर री उम्र में और धणी रे लारे सती वेगा। तेजाजी रे लारे पहला सती विया पेमल माता। रोवता रोवता सती विया तो नागराजा आंख्यां में आंसू पड़े रे, आपां गजब अन्याव कर दियो। कन्या सती वेगी और एड़ो सूरो धरती माथे हो जका ने आपां डस ने बहुत अपराध कियो, बहुत पाप कियो। रोतो रोतो नाग देवता ही बठे आपरा प्राण त्याग देवे। दो जीव सती वेगा तेजाजी लारे। अनु तेजाजी री घोड़ी लीलण रोवती रोवती सुरसुरा री कांकड़ूं पाछी खरनाळ आवे। तो तेजाजी महाराज रो एक खेत पड़तो उगणी कांकड़ में, जका रो नाम हो बाछुंडियो खेत। बठे तेजाजी रा सगा बेन बूंगरी बाई जका कंवारा वे, 11-12 बरां वे, बठे छोटा छोटा बाछड़ा चारे और बांरे हाथे एक भीलां री बाई, दोनों ही बाछड़ा चारे। तो बेन ने कोड हो, म्हारो बीरो भाभी ने लेवणे गियो और म्हारी भाभी और म्हारो बीरो पाछा आई। दोनों सहेलियां आपस में बातां करे, बूंगरी बाई, इता में बा लीलण घोड़ी आवती दिखी। बी बाछुंडिया खेत में लीलण पूगी, तो बूंगरी बाई कियो, ये लीलण एकली कीकर आई, म्हारो बीरो कठे? दौड़ता दौड़ता कोडीला हा, कियो म्हारो बीरो न भाभी लारे रुगा वेला, आवता वेला, घोड़ी धके आयगी। ज्यूं ही लीलण में बाथ घाल, कियो ए लीलण, म्हारो बीरो कठे? लीलण री आंख्यां मूं आंसुआं री लेण छूटगी, रोवणे लागी। कियो ए बूंगरी बाई, थारो बीरो सांप री बम्बी काम आईगो और थारी भाभी सती वेगी। आ बात सुणता ही बूंगरी बाई बठे तळाची खाई हेठा पड़िया, हे धरती माँ, म्हारो बीरो संसार में नी है। और तेजाजी री घोड़ी लीलण भी आपरा प्राण त्याग दिया। एड़ो संसार में सूरो वियो, जका रे आगे सत्यवादी लागो, के तो लागा राजा हरिचंद्र सत्यवादी, दूजो लागो सत्यवादी वीर तेजाजी महाराज, जका रे लारे पांच पांच जीव सती वेगा। और लोग उड़ावता फिरे, तेजो यो, तेजो यो। थे मर जाओ नी, रेल हेठ आई, थाने घरां लारे रोवे कोनी। हैं? थाने तेजो इतोक लागो वेला। एक बार सभी सज्जन दोनों हाथ ऊंचा कर तेजाजी महाराज जी जय बोलोला। बोलिए सत्यवादी वीर तेजाजी महाराज की।